અરવલ્લી જિલ્લા પોલીસ વડા સૈફાલી બારવાલ દ્વારા નવીન પ્રોજેક્ટની રચના કરવામાં આવી છે જેના હેઠળ ટીનેજર્સને પોક્સો એક્ટમાં સમાવિષ્ટ કલમોની જાણકારી આપવામાં આવશે તો શહેરની મોડાસા હાઈસ્કૂલમાં યોજાયેલા લોન્ચિંગ કાર્યક્રમમાં જિલ્લા પોલીસના અધિકારીઓ શિક્ષકો અને વિદ્યાર્થીઓ મોટી સંખ્યામાં હાજર રહ્યા હતા તો આ સંયમ પ્રોજેક્ટનો મુખ્ય હેતુ સોળ અને સત્તર વર્ષના છોકરા છોકરીઓને પોક્ષો એક્ટની માહિતી આપવાનો છે તો ભાગે ટીનેજર્સ એ જ સેન્સિટિવિટીના કારણે આ પકડાનું પગલું ભરતા છે ત્યારે તેઓને પોક્ષો એક્ટ તથા લગ્ન માટે છોકરાની ઉંમર એકવીસ વર્ષ અને છોકરીની ઉંમર અઢાર વર્ષ નક્કી કરાયા છે તેને જ ધ્યાનમાં લઈને આ પ્રોજેક્ટ હેઠળની તેની જાણકારી ટીનેજર્સને આપવામાં આવે છે मैडम इस प्राइज इस बार स्टार्ट क्या है इसका में क्या है हमारे रेंज डीआईजी सर वीरेंद्र सिंह यादव सर के सजेशंस को भी मद्देनजर रखते हुए अरवली पुलिस ने ये पहल शुरू की है जिसका नाम है संयम प्रोजेक्ट ये संयम प्रोजेक्ट मेनली टारगेट किया जा रहा है जो हमारे सोलह और सत्रह वर्ष के जो बालक और बालिकाएँ हैं उनको लेकर उन संयम प्रोजेक्ट का मेन एम यही है कि उनको पोक्सो एक्ट के कुछ कलमों के साथ विगत किया जाए उनको मैरिजेबल एज जो है इक्कीस साल लड़कों के लिए और अट्ठारह साल लड़कियों के लिए इसकी जानकारी दी जाए एवं ये भी बताया जाए कि 18 साल के नीचे जितनी भी बालिकाएं हैं जो चले जाती हैं कभी कभी अपने किसी मित्र के साथ तो उनकी जो मंजूरी भी हमारे पॉक्सो एक्ट में नामंजूरी होती है उनको ये जो पॉक्सो एक्ट जो है जिसके अंतर्गत जो कलम है जो इम्पोर्टेंट सेक्शंस हैं उनकी विगत उन्हें दी जा रही है लड़कों को भी बताया जा रहा है कि अगर आप 18 साल से कम हैं फिर भी आप अपने किसी मित्र के साथ जा रहे हैं किसी लेडी फ्रेंड के साथ जा रहे हैं किसी भी कारणवश तो उसमें वो मुजरिम हो सकते हैं अगर उनकी 18 साल से ज़्यादा है उनकी एज तो इस हिसाब से उन्हें पूरी पूरी विगत दी जा रही है जैसे वो बिल्कुल सोचे सोच कर ही अपना जो डिसीजन है वो ले कभी कभी जो एक 16 और 17 साल की जो उम्र होती है वो बहुत सेंसिटिव उम्र होती है तो हमारा ये पूरा प्रोजेक्ट उन टीनेजर्स को टारगेट करने में है कि उनको सही सही इंफॉर्मेशन मिले हमारे कंट्री में जो लॉज हैं उनको लेकर अमित साथी CN24 અરવલ્લી હવે જુઓ દેશ દુનિયાની તમામ ખબરો તમારી આંગળીના ના ટેરવે ઉઠાવો મોબાઈલ અને ગૂગલ પ્લે સ્ટોર પરથી ડાઉનલોડ કરો અમારી સીએન ટ્વેન્ટી ફોર ન્યુઝ મોબાઈલ એપ